अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हॉटशी प्रोग्राम में भली कार मैं तव्हांजी मेज़बान सबीन मेमन। नाज़रीन, हॉटशी प्रोग्राम में ॻाल्हि कंदासीं मुल्क में आम चूंडुनि जूं तयारियूं ऐं जेके नाअहली जे हवाले सां जेके मामला अदालत में आहिनि उन ते जेके अदालत जा जेके रिमार्क्स आहिनि उहे तमामु घणा अहम आहिनि। सुप्रीम कोर्ट में आर्टिकल 62(1)F जे तहत सियासतदाननि जी ताहयात नाअहली वारो जेको केस आहे उहो पिणु अदालत में ॿुधणी हेठि आहे, जंहिं ते चीफ जस्टिस जो इहो चवणु हो त हिकु दफ़ा जॾहिं सज़ा मिले थी त पोइ ॻाल्हि ख़तमु छो नथी थिए। इहो कीअं थो थी सघे त सज़ा खां पोइ जेको माण्हू आहे उहो कॾहिं बि चूंड न विढ़ी सघे। इन ते बि ॻाल्हि ॿोल्हि कंदासीं। इन खां अलावा चीफ जस्टिस पारां इहे बि रिमार्क्स ॾिना विया त ईअं लॻी रहियो आहे त कुझु अहिड़ा हथकंडा इस्तेमालु कया पिया वञनि त जीअं आम चूंडूं न थी सघनि। इन ते पिणु ॻाल्हि ॿोल्हि कंदासीं जॾहिं त चेयरमैन PTI बैरिस्टर गौहर ख़ान जो चवणु आहे त हू कंहिं बि सूरत में चूंडुनि जो बाइकाट न कंदा, हर हाल में चूंडूं विढ़ंदा। अदलिया मां उमेदु आहे त फेयर ऐं फ्री चूंडूं थी सघनि। इन समूरी सियासी जेका या अदालती जेका डेवलपमेंट आहे अहम मामलनि जे हवाले सां उन ते ॻाल्हाइण लाइ असांखे सीनियर सहाफ़ी तर्ज़ निगार शाहीन कुरैशी साहब ज्वाइन किया है। शाहीन साहब वेलकम कहती हूँ, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। थैंक यू सबीन शाहीन साहब, सबसे पहले फरमाइएगा ये जो ताहयात नाअहली के मुतालिक आर्टिकल 62(1)F का जो मामला है वो जो कोर्ट के अंदर इसकी हेयरिंग हो रही है, इस हवाले से देखा जाए तो अदलिया का जो झुकाव है वो बड़ा पॉजिटिव हमें नज़र आ रहा है। ना ताहयात नाअहली के हवाले से जो रिमार्क्स हैं चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान के। हाँ जी, बल्कि बेंच के दीगर अरकान के जो हैं वो उसमें वो भी नज़र आ रहे हैं, जस्टिस मंसूर साहब के भी जी। और वो जो सिंध के हैं हमारे जो हैं मोहम्मद अली मजहर, इन सब के जो हैं इसी तरह चल रहा है। और ज़ियाउल हक तक का नाम लिया गया क्योंकि 62 और 63 जो है वो उसके ऊपर भी काफ़ी अच्छे कमेंट किए हैं कि जो है किस तरह किसी की किरदार का अंदाज़ा लगा सकते हैं, सादिक और अमीन और इस तरह। तो बहुत सारी चीज़ें हैं जो कि ज़ियाउल हक के दौर में डाली गई थी, जिनके मकासद भी मखसूस थे और मुस्बत नताइज मशहूर था उन दिनों में कि मुस्बत नताइज लेने थे। तो बहुत सारी सियासी इंजीनियरिंग की गई, आइन में बहुत ज़्यादा मिलावट की गई, जिसमें से काफ़ी चीज़ें तो वापस की गई, लेकिन बहुत सारी चीज़ें नून लीग के ताउन ना करने पर नैब समेत और ये इस तरह की जो हैं 62-63 जो है इनके मामला जो हैं, अब मेरा ख्याल है कि ये हल हो जाएंगे क्योंकि इस तरह से सियासी विक्टिमाइजेशन का और सियासी इंजीनियरिंग का रास्ता खुलता है। वरना तो मुल्क के अंदर तमाम कवानीन मौजूद हैं, करप्शन का भी कानून है, कोई लूट मार करे, कोई जो है सरकारी वसाइल को जो है गबन करे, कुछ करे, फ्रॉड करे, चीट करे, गद्दारी करे, बगावत करे, तमाम चीज़ों के बारे में कानून है। तो ये इस तरह के स्पेशल कानून बनाने के मकसद पॉलिटिकल ही आज तक साबित हुए हैं, क्योंकि इस पस मंज़र में आप ये देखिए कि उस वक़्त की अदालतें जो हैं पनामा के दौर में तय कर चुकी थी कि PTI के चेयरबानी को लाना है, उसकी हुकूमत को लाना है, और उसी अंदाज से चूंकि फैसले हो रहे थे तो उस तनाजुर में इसे ये समझा जा सकता है कि जी अगर वाज़े नहीं है वहाँ पे कि 62F का जो 1F का है, अगर उसमें मुद्दत नहीं है तो आप उसे कह दें जी जो नाअहल हो गया नाअहल हो गया। तो ये तो इख्तियार अदालत का था नहीं था, ये तो पार्लियामेंट का इख्तियार है, पार्लियामेंट को डेफर होना चाहिए था। तो अब उल्टी दलील कल जो चलेगी वो ये चलेगी कि भाई ये तो आईनी तरमीम ही के जरिए जो है ना हो सकता है। तो कहने का मकसद ये है कि इंटरप्रिटेशन का हक है उनको, वो रिलीफ दे सकते हैं कि जब एक चीज़ के अंदर 62(1)F के अंदर ताहयात सज़ा नहीं है तो मेरा ख्याल है कि फैसला यही आएगा कि उन नवाज शरीफ को भी और जहांगीर तरीन को भी इसका जो है फायदा मिल जाएगा इस इलेक्शन के हवाले से। लेकिन शाहिद साहब, डबल स्टैंडर्ड नजर आ रहा है। नवाज शरीफ का जो अगर इमरान खान अदालत से सजा याफ्ता है इसलिए उनको नाअहल करार दे दिया गया, दूसरी जानिब नवाज शरीफ साहब हैं जिन्हें ताहयात पाबंदी का मामला है, 2 हलकों से कागजात नामजदगी मंजूर भी किए गए। ये पॉलिटिकल इंजीनियर जो आप कह रहे हैं इस हवाले से फेयर एंड फ्री इलेक्शंस के हवाले से तो बड़े सवालात फिर उठ सकते हैं ना, उठ भी रहे हैं, ताकि एक पार्टी के लिए आप जो है बिल्कुल ऐसा वो कर दें ताकि उनको कहीं भी स्पेस ना मिल सके। बल्कि आप ही की बात को आगे बढ़ाते हुए मैं कहूँगा
کسی نے جو ہے 20,000 50,000 کہیں کے پیبل ہیں جو جمع نہیں کرائے یا کچھ نہیں ہوئے تو انہیں جمع کرانے کا کہا جاتا ہے. نامینیشن تھوڑا ہی کینسل وہ پیپر جو ہے وہ کینسل کیے جاتے. تو لیکن جو سزائے یافتہ بھی ہیں اور جو باقاعدہ طور پہ نااہل بھی ہیں اور ان کے کیسز دھڑا دھڑ جو ہے لگ بھی رہے ہیں اور کلیئر بھی ہو رہے ہیں, تو یہ تو سیاسی انجینئرنگ تو ہو رہی ہے, کیونکہ یہ تو زبان زد عام ہے کہ وہ آئے ہی اس گارنٹی پہ تھے کہ ظاہر ہے کہ جب اسٹیبلشمنٹ جو ہے عمران خان ہی کہنا پڑے گا, عمران خان کا بوجھ برداشت نہیں کر سکیں, اس کی پالیسیز کا نہیں کر سکیں, اس کے خارجہ امور کا نہیں کر سکیں, اس کے ملک کے اندر ڈیوائیڈ اور قومی اتحاد نہ ہونے کا نہیں کر سکی, تو پھر انہوں نے ہی فیصلہ کیا کہ یہ تو ہمارے پہ انسٹیٹیوشن پہ آ جائے گا ملبہ. تو اس کے بعد سے یہ ساری چیزیں جس طرح ہوئی ہیں تو ریورسل ہوا ہے. پھر جو نواز شریف کو جس طرح بلایا ہے, حالانکہ وہ سزا یافتہ تھے, اور ساری چیزیں جس طرح وہاں ہمارے ہائی کمشنر نے جا کے ملے, جس طرح یہاں پہ ان کو ریسیپشن ملا, جس طرح بھرپور طریقے سے ان کی پذیرائی ہوئی, کی گئی, کروائی گئی کہ بھئی مینار پاکستان پہ جلسہ, اور ابھی تک وہ سیاسی عمل میں نہیں گئے ہیں کہ کوئی نواز شریف جو آئے جلسے کریں گے, کوئی پالیسی دیں گے تو یا کوئی ایسا منشور دیں گے یا ایسی کوئی اقتصادیات دیں گے جو ڈار صاحب پہلے نہیں دے سکے تھے, اب جو ہے وہ نسخہ جو ہے نواز شریف صاحب بتائیں گے. تو یہ ساری سیاسی انجینئرنگ واضح ہے, اور جس طرح ننھی ننھی چیزوں کے اوپر لوگوں کو جو ہے نااہل قرار دیا ہے, اور وہ ہوتا ہے نا, ایک مثال ہوتی ہے کہ کسی کی آنکھ میں کوئی چھوٹا سا تنکا بھی گر جائے تو وہ شتیر اس کو ہم سمجھتے ہیں. تو یہی ہو رہا ہے اس وقت کہ نواز شریف اس شاہین وقت قریشی اہل صاحب ہیں دو معاف کیجیے حلقوں گا, میں سے. آپ کو انٹرپٹ کر رہی ہوں. کیا اتنا زیادہ مطمئن ہے نواز شریف صاحب, اتنے زیادہ سیٹسفائیڈ ہیں, ان کو کچھ کرنے کی ضرورت نہیں پڑ رہی؟ نہیں, ان کا ٹوٹل ریلائنس پبلک پہ نہیں ہے, وہ کانفیڈنس کی کمی ہے, اور انہوں نے سروے کرائے, انہیں یہ معلوم ہے کہ جو ان کے خلاف اچھا خاصا ووٹ ہے, اور خاص طور پہ پچھلا جو 20 حلقوں کے ضمنی الیکشن میں نون لیگ جو 16 حلقے ہاری تھی وہ ان کے سامنے ہیں. وہ ایک بہت بڑا میسیج ہے, بڑا اسٹرانگ میسیج ہے. اور اس کے بعد تو جس طرح یہ مہنگائیاں ہوئیں اور سارے ہوئے, تو میں یہ سمجھتا ہوں کہ انہیں یہ معلوم ہے کہ وہ اتنا ان کو وہ چوتھی دفعہ وزیر اعظم کس بنیاد پہ لائیں گے. نہ سندھ میں ان کی کوئی پوزیشن ہے, اور بلوچستان میں بھی کوئی اکا دکا کوئی سیٹ لے لیں گے, تو پنجاب کے اندر کوئی ایسی بڑی گھر سے اتنی لیڈ لے کے نہیں وہ چل رہے کہ جس کی بنیاد پر ان کو کے ساتھ, ہاں لہذا گروپ ملوائے جا رہے ہیں جی. این کیو ایم مل گئے, فضل الرحمان مل گئے, باپ پارٹی ملوا دی, اور الیکٹیبل انڈیویجول, اس کے لیے انہوں نے خود سیل مینی کی ہے, یہ تاثر قائم کر کے کہ بھئی چوتھی دفعہ کا وزیر اعظم بنیں گے. اور بات ہو گئی ہے, ٹھنڈی ہوا کا جھونکے کا رخ ان کی طرف ہے, لیکن اب وہ الٹا پڑ گیا ہے کہ جو نوجوانوں کا ووٹ ہے وہ جھونکے کے خلاف جائے گا کہ بھئی اگر, کیونکہ دیکھیے عمومی طور پہ لوگ جو ہیں اسٹیبلشمنٹ کی مداخلت کو 75 سال کے بعد اب پسند نہیں کر رہے. اس کا ثبوت یہ ہے کہ جب انہوں نے بھی نون لیگ نے کہا کہ ووٹ کو عزت دو تو انہیں اس وقت رسپانس ملا تھا. اور اسی طرح جو پی ٹی آئی کی حکومت تھی گزشتہ, جب وہ مہنگائی اور کوئی وعدے نہیں پورے کر سکے تھے تو بڑے برے حالات تھے ان کے, لیکن جب انہوں نے اسٹیبلشمنٹ کو چیلنج کیا تو لوگوں نے ان کے جو ان کے ساتھ تھے, ان کے کلٹ فالوئنگ بھی ہے, لیکن نوجوان بھی ہیں, کیونکہ نوجوانوں کو کسی نے ابھی اپروچ نہیں کیا تھا تو وہ ان کے ساتھ چلے رہے ہیں. تو اب کوشش کر رہے ہیں بلاول نوجوانوں کو جو ہے نا ایک ریشنلائز کر کے, اور ایک جہاں پر پھنس جاتے ہیں اور ضد کے, یعنی ہم نے کچھ پاپ اپس کی میں مثال دینا چاہوں گا کہ میں نے تو یہ بھی دیکھا ہے, ایک دو چینل کے لوگ جب حلقوں میں مائک لے کے گئے ہیں, لوگ کہہ رہے تھے کہ ہم مر بھی جائیں گے تو اسے ووٹ دیں گے. تو دیٹ مینس کہ دلیل جب نہیں دے پاتے, جب وہ کہتے ہیں وجہ کیا ہے, وہ کہتے ہیں بس اسے ہی دینا ہے. تو لہٰذا یہ رد عمل ہے کسی کا جب آپ کے پاس دلیل نہیں ہے, اوروں کو ریجیکٹ کرنے کے لیے آپ اسے ووٹ دے رہے ہیں, اوروں کی سے تھکاوٹ ہے آپ کو,
جو اور خاص طور پہ ٹھیک. اسٹیبلشمنٹ کی مداخلت نہیں چاہتے لوگ. اچھا شاہین صاحب یہ فرمائیے گا کہ پی ٹی آئی کے جو چیئرمین ہیں بیرسٹر گوہر خان، ان کا یہ کہنا تھا کہ چاہے کچھ بھی ہو جائے، جو آج انہوں نے گفتگو کی ہے، ہم الیکشن کا بائیک آؤٹ تو ہر صورت نہیں کریں گے، چاہے وہ پھر نشانی ہم سے چھین لیا جائے. بڑا انہوں نے نا اس حوالے سے بڑا عزم دکھایا ہے. ہاں نہیں، یہ تو دیکھیے سیاسی عمل کے بعد جو ہے واضح ہو چکا ہے، خاص طور پہ بی بی شہید کے بعد، کہ اس وقت لوگ ویسے اس کا تناظر غلط بتاتے ہیں. ایم آر ڈی کے دور میں یہ اصغر خان نے، وہ سربراہ تھے ان دنوں، کیونکہ اس وقت روٹیشن ہوتا تھا، پی ڈی ایم کی طرح نہیں تھا. ایم آر ڈی میں ہر پارٹی کی سربراہی آتی تھی، چینج ہوتی رہتی تھی. تو اصغر خان تھے، تو اصغر خان نے اس میٹنگ کے اندر ایگری کر لیا تھا کہ پارٹی الیکشن میں ہی ہم جائیں گے، نان پارٹی میں نہیں جائیں گے. تو بائیکاٹ ہو گیا تھا، جس کا پچھتاوا بھی تھا اور رنج بھی تھا کہ اس وقت بھی جو ہے نا وہ تحریک استقلال کے پاس تھی جو ایم آر ڈی کی سربراہی. تو اسی طرح سے یہ تھا کہ جب وہ سیکھ چکے تھے تو نواز شریف جیسے نامعلوم قسم کے لوگ منتخب ہو کے آئے تھے. بعد ازاں جنیجو لیگ بنی تھی، سارے نان پارٹی آئے تھے، پھر ضیاء الحق نے جنیجو لیگ بنائی. پھر جنیجو لیگ سے جب ان کے افغانستان اور جنیوا ٹاکس پہ اختلاف ہوئے تو پھر یہ نون لیگ بنا دی. انہوں نے میریٹ میں جا کے اپنے باس جو ہیں وزیر اعظم جنیجو کو پلٹ دیا. تو کہنے کا مقصد یہ ہے کہ یہ ساری چیزیں عوام کو ریپیٹ کرتے کرتے ہماری نوجوان نسلوں کو بھی قدرے کچھ باتیں جو ہیں پوسٹ ضیاء الحق جو ہیں کچھ سمجھ میں آ چکی ہیں. لیکن جس طرح سیاسی طور پہ ایک ایجوکیشن کی جاتی ہے، اسٹڈی سرکل کیا جاتا ہے، اور سیاسی کارکن کو جو ہے نظریاتی طور پر دلائل سے منظم کیا جاتا ہے، وہ کام ہونے والا ہے. اور میرا خیال ہے کہ پاکستان کی سیاسی پارٹیوں کو جمہوری ترویج اور جمہوریت کے ترقی کے لیے ہسٹری بتانی چاہیے، بلکہ ہمارے کتابوں میں آنا چاہیے، آئین بھی پڑھانا چاہیے، اور پھر اس کے اندر بحث مباحثہ بھی ہونا چاہیے کہ آئین کو کنہوں نے نقصان زیادہ پہنچایا ہے. اگر ہم جو ہیں 21ویں صدی میں دنیا بھر کے اس کمپٹیشن کے دور میں اپنی نسلوں کو آگے کھڑا کر سکتے ہیں کہ ہم کہیں ترقی کی زینے پر چل پڑیں. تو بہرحال، لیکن ہاں جو آپ نے ان کی گوہر صاحب کی بات کی ہے، انہوں نے یہ بڑے دنوں سے کہہ رہے ہیں کہ آج لیکن واضح کر دیا ہے کہ اگر ہمیں بلہ دینے میں بھی کوئی دشواری ہے تو کوئی یونیفارم ہو، تاکہ جو ہے ہارس ٹریڈنگ نہ ہو، اور جو ہے ہمارے وہ لوگ ادھر ادھر نہ جا سکیں، اور بعد میں اسپیشل سیٹوں پہ بھی ان کو فائدہ ہو جائے. تو اگر کوئی بلہ دینے میں، بیٹ دینے میں انتخابی نشان کوئی مسئلہ ہے تو کوئی اور بھی انتخاب دے دیں، لیکن سارے پی ٹی آئی کے امیدواروں کے پاس ایک ہی انتخابی نشان ہونا چاہیے، شاہین اور صاحب بائیکاٹ تو وہ نہیں کریں گے. شاہین صاحب یہ بھی فرمائیے گا کہ کل جو مولانا صاحب نے گفتگو کی ہے، مراد علی شاہ صاحب نے بھی وہی کہا کہ اگر انتخابات ڈیلے ہو جاتے ہیں، حالات ماضی میں ہم نے دیکھا کہ اے این پی کے ساتھ یہی معاملہ تھا، لیکن انتخابات ہوئے. مولانا صاحب نے جو بات کی ہے تھریٹس کے حوالے سے، اس بات میں کوئی شک نہیں کہ ایک بار نہیں 2 بار ان پر جو ہے کئی بار جو ہے اس طرح حملہ کرنے کی کوشش کی گئی ہے، لیکن عام انتخابات کے حوالے سے امن امان کی صورت کو وہ تشبیہ دیتے ہیں کہ پھر انتخابات اگر 2-4 دن ڈیلے ہو جاتے ہیں تو کیا مذائقہ ہے؟ نہیں، یہ بالکل بودی دلیل ہے. 2-4 دن کے اندر جو خطرہ ہے وہ ٹل نہیں جائے گا. اگر کوئی حملہ ہونے کا خطرہ ہے تو وہ 15 دن میں 20 دن میں کیسے ٹل جائے گا؟ چونکہ ان کے تو سہولت کار جو ہیں وہ منظم لوگ ہیں. ان کو یہ جب یہی نہیں آپ کر رہے کہ آپ نے یہ اس چیز پہ ہی دیکھتے کہ کون کون لوگ آئے ہیں اور کس طرح پارلیمنٹ کے بغیر آ گئے ہیں، اور ہمیں تو یہ بھی معلوم ہے کہ بے تحاشا ووٹر جو ہے رجسٹر ہے، اور یہ بھی معلوم ہے کہ زمان پاک میں بھی اسی طرح کے افغان لوگ آ کر جو ہیں وہ اپنا لڑائی اور جھگڑے اور ساری چیزوں میں اپنا رول ادا کر رہے تھے. لیکن بات یہ ہے کہ جو سلوشن تو اس چیز کا کوئی نہیں ہے. یا تو بہت پہلے شروع کر دیا جاتا، یہ اپنی دور میں ہی کر لیتے جب پی ڈی ایم کی حکومت تھی اور ان کے صاحبزادے بھی وزیر تھے، یا پھر اس کے بعد تھا کہ یہ نگرانوں کو بھی اتنا عرصہ ہو گیا. تو میں سمجھتا ہوں کہ ملک کے اندر انتخابات کے علاوہ اور کوئی حل نہیں ہے، اور یہ سارے اقتصادی بحران دوبارہ اسی طرح کمپلیکیٹڈ ہو جائیں گے، مشکلات سے دوچار ہو جائیں گے، اور ملک کی سیاست بھی اور کانفیڈنس بھی
اور غیر یقینی کی فضا بھی اتنی زیادہ غیر یقینی میں بدل جائے گی کہ پھر الٹا نقصان ہوگا، پھر ڈالر اوپر چڑھے گا. تو لہٰذا میں یہ سمجھتا ہوں کہ یہ بودھی دلیل ہے. مہینے، ہفتے، 2 مہینے میں کوئی فرق نہیں پڑتا، سوائے اگر آپ ٹھنڈ کا کہتے ہیں تو ان جو ہے نا مہینوں میں الیکشن کی تاریخ موجود ہے، اور سب کے لیے یہ برابر کا سلوک ہوگا کہ اگر ایک پارٹی کے لوگوں کے لیے ٹھنڈ ہے تو دوسری پارٹی کے لیے بھی ٹھنڈ ہی ہے. تو کہنے کا مقصد ہے کہ یہ چیزیں یہ بتا رہی ہیں کہ خیبر پختونخوا میں جو ہے ان کی پوزیشن کمزور مولانا فیل کر رہے ہیں. تو لہٰذا تو یہی تو وجہ تھی کہ خود وہاں پہ پشین کے اندر چلے گئے. تو چونکہ وہ کمفرٹیبل نہیں فیل کرتے کہ اتنا زیادہ ہے. اور دوسرا ہمارے بھی صحافیوں کے ذریعے جو رابطے ہیں وہ یہ بتاتے ہیں کہ جو یہ پرویز خٹک وغیرہ کوئی خاطر خواہ جو ہے پی ٹی آئی کا ووٹ جو ہے وہ اپنی طرف نہیں کھینچ سکے، راغب کر سکے. تو وہاں پہ بڑا سخت کمپٹیشن ہوگا، جس کے نتیجے میں انہوں نے اے این پی پیپلز پارٹی کے ساتھ بات کرنا چاہیے. اب پھر جب سیٹیں اگلے مانگتے ہیں تو پھر وہ سیٹیں چھوڑنے کو دل نہیں چاہتا. تو اس طرح کے مخمسے میں ہیں. تو یہ تو اچھا کوئی گارنٹی نہیں دے شاہین صاحب، سکتا. یہ بیرسٹر گوہر نے یہ بھی بات کی تھی کہ اگر وہ انتخابات کے بعد اقتدار میں آتے ہیں تو ان کی پارٹی جو ہے کسی سے نہ کوئی سیاسی انتقام لے گی، نہ اداروں سے کوئی جھگڑا یا کوئی مخالفت ہوگی. تو اس پہ کیا جی ہاں، وہ دیر آئے درست آئے. اب جو بات ہو رہی ہے یہ اور بھی کچھ لوگ کہہ رہے ہیں کہ پی ٹی آئی کے بانی کے سوچ میں بھی بہت تاخیر کے ساتھ یہ بات آئی ہے کہ یہ جو ہے فوجی تنصیبات پر حملے اور 9 مئی کے واقعات کو جو ہے نظر انداز نہیں کیا جا رہا. تو اس کے ایشورنس جو ہے نا اب دینے کی کوشش کی جا رہی ہے تاکہ کچھ نہ کچھ ایکسیپٹیبلٹی ہو جائے اور کوئی تھوڑے سے بندے اور جو ہیں وہ نااہلی کی طرف نہ جائیں. لیکن یہ کہ انہوں نے در حقیقت تو تاخیر کر دی ہے، ورنہ کوئی بھی سیاسی جماعت ہو جب اتنا بڑا واقعہ ہو جائے تو ان کے چیئرمین یہ نہ کہتے کہ مجھے پھر پکڑیں گے، پھر ایسا ہی رد عمل سامنے آئے گا. تو لہٰذا یہ چیزیں جو ہیں بڑی کمپلیکیٹڈ ہیں. اور چونکہ ان کے لوگوں کی تنقید کا بھی تو ذکر کیا ہے، نام لیے بغیر جو جنرل عاصم نے کہا ہے کہ ملک میں مہم سوشل میڈیا پہ جو چلائی جا رہی ہے، تو یہ بات ایک حقیقت ہے کہ جس طرح وہی جو ہیں ٹرولز جو ہیں آرمی کے خلاف وہی اس طرح کی ہی پوسٹ لگا رہے ہیں اور اسی طرح کا پروپیگنڈا ہو رہا ہے. تو یہ تو قابل غور ہے. تو اپنے آپ کو یہ ان سے تھوڑا سا الگ کرنے کی ٹیکنیکل بات کرتے ہیں، کیونکہ یہ تنقید کی گئی ہے کہ جب الذوالفقار ہوئی تھی تو بی بی نے اور نصرت بھٹو صاحبہ نے اپنے آپ کو علیحدہ کر دیا تھا، اور انہوں نے کسی بھی قسم کی ان چیزوں کو وہ نہیں کیا تھا، بلکہ وہ پارٹی پاکستان کھپے کا نعرہ لگانے میں ہے کہ جن کی جو ہے چیئرمین شہید ہو جائے تو وہ پاکستان کھپے کو کرتے ہیں. وہ انہوں نے کیش نہیں کرایا اس سارے کو. بی بی کا بھی ہمیں یاد ہے. جی، لیکن شاہین صاحب یہاں تو وہ لوگ اپنے کسی ٹولز پر اس طرح کی کوئی بھی خبر کی تصدیق یا تردید یا لا تعلقی نہیں کر رہے نا؟ نہیں کرتے، نہیں کر رہے وہ تو ابھی تک. وہ نہیں کرتے. پر یہ ہے کہ بس وہ تھوڑا سا لپ سروس ہے، کیونکہ اس میں کوئی خرچہ نہیں آتا. تو ان کی جو عمران خان کی تو انا کا مسئلہ ہوتا ہے، تو وہ ان کو اجازت دے دی گئی ہوگی کہ اس طرح کے سگنل دے دیں. تو خود تو وہ نہیں کرتے. خود تو وہ شاہین صاحب بہت شکریہ، آپ نے اپنا موقف دینے کے لیے ہمیں پروگرام میں جوائن کیا. ناظرین، پروگرام جو سلسلو پڑھ جاری رہندو، پر تے وقت تھو ہے مختصر وقفے جو وٹھوں تھا. وقفو. ویلکم بیک ناظرین. پروگرام جے سلسلے کے اگتے ودائنداسیں انہی سموری صورتحال تے ڳالهائڻ जे लाइ असांखे सीनियर صحافी طرز निगाह रज़ाक खटी जॉइन कयो आहे. भली का रज़ाक, तव्हां प्रोग्राम में जॉइन कयो. रज़ाक, छा थी रहियो आहे सुप्रीम कोर्ट में जेका हेयरिंग आहे, जेका ॿुधणी हली रही आहे आर्टिकल 62(1)(f) जे हवाले सां सियासतदाननि जी ताहयात नाअहली जे हवाले सां अदालत जो जेको
रिमार्क्स आहिनि उहे तमामु घणा असांखे सख़्तु नथा नज़र अचनि इन हवाले सां। मुंहिंजो ख़्यालु आहे त 5 सालनि वारो ई मामिलो वञी बीहंदो ऐं ताहयात नाअहली वारो जेको मियां नवाज़ शरीफ़ जी हुई या जहांगीर तरीन जे हवाले सां जेके माज़ी में फ़ैसिला थिया हुया उहे ऑटोमेटिक पार्लियामेंट जेका कानून साज़ी कई हुई उनमें ख़तमु थी विया आहिनि। मुंहिंजो ख़्यालु इहो आहे त सुप्रीम कोर्ट इन केस जे हवाले सां रज़ा जेका गुज़िरियल हुकूमत इलेक्शन एक्ट में तरमीम कई उन जे ज़रिए उहा ॻाल्हि कयो पिया तव्हां? हा बिल्कुलु, ही एक्चुअल उनमें ई आहे। ऐं हींअर तव्हां नोट कयो हूंदो त मियां नवाज़ शरीफ़ जा बि जेके नॉमिनेशन पेपर्स आहिनि उहे क्लियर थी विया आहिनि, जहांगीर तरीन जा थी विया आहिनि। यानी उहो जेको मामिलो आहे उहो क्लियर थी वियो आहे। ऐं उन में तव्हांखे यादि हूंदो त सुप्रीम कोर्ट इहा ॻाल्हि इंडोर्स करे चुकी आहे त पार्लियामेंट जेका कानून साज़ी कई आहे असां उनखे मान ॾियूं था, इज़त ॾियूं था या इंडोर्स कयूं था। सो इहो मामिलो त सुप्रीम कोर्ट क्लियर करे चुकी आहे। पर ही ज़ाहिर आहे त असां 2013 खां 18 वारी जेका मियां नवाज़ शरीफ़ जी हुकूमत हुई उनखे जंहिं अंदाज़ सां सुप्रीम कोर्ट मलाइन कयो, उनखे जेको बेइज़तो कयो, उनजी जेका सॼी हिताहयात नाअहली हुई, उनजा जेके सेनेटर्स हुआ उन्हनि खां उनजो स्टेटस जेको नून लीग जो हो उहो वापसि वरितो वियो। ज़ाहिर आहे हिकिड़ी तवील फ़हरिस्त आहे जंहिंमें सुप्रीम कोर्ट जेको आहे सो पंहिंजो कुल्लो इस्तेमालु कयो इस्टेब्लिशमेंट जी एजेंडा खे मुकमल करण जे लाइ। सो हाणे उहे शयूं घणियूं एक्सपोज़ थी वियूं आहिनि ऐं उनजे नतीजे में असां ॾिसूं था त मौजूदा चीफ जस्टिस काज़ी फ़ाइद ईसा साहब कोशिशि करे पियो त जेको बैगेज आहे सुप्रीम कोर्ट ते उनमें ख़ासि करे भुट्टो साहब वारो रेफरेंस आहे जेको शहीद भुट्टो वारो उहो बि हाणे टेकअप थियो आहे, उहो उन ते केस हले थो। ॿियो जेको पाकिस्तान जी तारीख़ में जेको नओं रवाज पियो लाइव स्ट्रीम जेका आहे केस जी उहो हले थी त शयूं घणियूं हुननि ओपन करे छॾियूं आहिनि। ऐं मुंहिंजो ख़्यालु आहे त काज़ी फ़ाइद ईसा साहब पंहिंजो जेको मुख़्तसिर दौरु आहे उन में घणियूं शयूं सेट करे वेंदो, ख़ासि तौर ते आइनी जेके मामला आहिनि ऐं सुप्रीम कोर्ट जे ज़रिए जेके चूंडियल वज़ीर आज़मनि सां जेको सलूक थियो आहे उहे सभु शयूं शायदि हिकु पासे थी वञनि। मुंहिंजो ख़्यालु आहे त इहो घणो रोशन पहलू आहे मौजूदा आहिनि सूरत हाल में जॾहिं पाकिस्तान सियासी ऐं माशी बहरान जो शिकार आहे उनमें सुप्रीम कोर्ट बहरहाल पंहिंजो रोल प्ले करे पई। ऐं ज़ाहिर आहे त पाकिस्तान जूं आइडियल हालतूं सिर्फ़ु तव्हां किताबनि में ई करे सघो था, पर जेके हालतूं हूंदियूं आहिनि उन मां हुन बहरहाल पंहिंजो स्पेस एतिरो कयो आहे जो कोशिशि करे थो। ऐं हुन आइन जी जेका गोल्डन जुबली हुई उनमें क़ौमी असेंबली जे ऐवान जे अंदरि जेका जस्टिस काज़ी फ़ाइद ईसा साहब जॾहिं ॻाल्हि कई हुई उन्हनि ॾींहंनि में शयूं घणियूं क्लियर थी वियूं हुयूं त चीफ जस्टिस थियण खां पोइ काज़ी फ़ाइद ईसा साहब पंहिंजा जेके मामला आहिनि या जेको जेका उनजी सुञाणप आहे जे हवाले ईअं नथो लॻे त अदलिया ऐं इस्टेब्लिशमेंट अलॻि अलॻि पेजिस ते कमु करे रहियूं आहिनि? ज़ाहिर आहे जस्टिस काज़ी फ़ाइद ईसा आइन खे फॉलो करे थो ऐं इस्टेब्लिशमेंट ऐं अदलिया जा जेके डिसीशन आहिनि या जेके थॉट्स आहिनि उहे असांखे अलॻि अलॻि नज़र अचनि थियूं। न हाणे उनमें ही मामिलो जेको आहे न उहो असल खे उन जो पाण अंदाज़ो लॻाईंदासीं जॾहिं फैज़ हमीद आहे उनखे जॾहिं उनजो जेको फ़ैसिलो हो जंहिं ते हाणे ही हले थो 22 तारीख़ हुनजी वरी ॿीहर ॿुधणी थींदी, उन जेको कमीशन ठाहियो अथनि जंहिंमें फैज़ हमीद खे घुरायो वियो हो त हाणे उहे शयूं जॾहिं साम्हूं ईंदियूं उन खां पोइ पाण अंदाज़ो लॻाए सघंदासीं। पर मुंहिंजो ख़्यालु आहे त शायदि इस्टेब्लिशमेंट जो मामिलो हाणे जनरल ज़िया ऐं जनरल मुशर्रफ वारो को घणो न आहे। जेकॾहिं उहो कुझु थी वञे थो त उनखे को एॾो वॾो फ़र्क़ु कोन पवंदो, छाकाणि त पाकिस्तान में तव्हां हिकिड़ी ॻाल्हि नोट कयो त पाकिस्तान जा जेके बि सिविलियन इदारा आहिनि उनते उनजो जेको कंट्रोल गैर महसूसाती अंदाज़ सां आहिस्ते आहिस्ते वधंदे वधंदे एतिरो वधी वियो आहे जो उनखे तव्हां साबित बि नथा करे सघो ऐं हू पंहिंजा समूरा जेके कम आहिनि उहो करे थी। त हाणे जेकॾहिं भुट्टो साहब वारो बैगेज लही थो वञे पीपल्स पार्टी समेत पाकिस्तान जूं डेमोक्रेटिक फोर्सिस जेके आहिनि उहे उन्हनि खे बि इहो अहसासु थींदो त सुप्रीम कोर्ट पंहिंजो रोल प्ले कयो ऐं अहिड़े हिसाब सां आइनी मामला जेकॾहिं हल थियनि था त पोइ बहितर आहे। छाकाणि त पाकिस्तान में जेका पार्लियामेंट आहे उन जो जेको रोल आहे जेको डेमोक्रेटिक हुजणु घुरिजे बदकिस्मती सां हींअर गुज़िरियल
5-8 सालनि में त असांखे घटि में घटि उहो नज़र कोन आयो आहे ऐं मियां नवाज़ शरीफ़ कोशिशि कई त उन सां जेको कुझु थियो उहो अवां जे साम्हूं आहे। शयूं टुटनि पियूं, शयूं नयूं जुड़नि पियूं, पर बहरहाल कुझु शयूं बहितर ज़रूरु थियनि पियूं। अच्छा रज़ाक, ही जेको चूंडनि वारे जेका सूरत हाल आहे तोड़े जो तेज़ी सां चूंड सरगर्मियूं जारी आहिनि। इलेक्शन कमीशन पंहिंजो कमु पियो करे, उम्मीदवारनि जे जेका टियों मरहलो आहे अपीलनि जो उहो शुरू थी चुको आहे। 10 जनवरी उनजी लास्ट डेट आहे। उन बावजूदि जेका मौलाना साहब कल्ह ॻाल्हि कई आहे इन जो जेको इशारो आहे किथे ईअं त कोन्हे त जेको केपी में जेका स्ट्रेंथ आहे JUI जी उहा थोरी वीक आहे या कोई स्पेस नथो नज़र अचे। ज़ाहिरा थ्रेड्स असां माज़ी में ANP खे ॾिठासीं, हमेशह चूंडूं जेके आहिनि से चूंडूं वेझो ईंदे ई अमन अमान जी सूरत हाल असांखे ख़राबु थींदी नज़र ईंदी आहे। पर उन बावजूदि इन तरह जो जेको मुतालबो आहे मौलाना साहब जे तरफ़ां, मौलाना जो असल में सिक्योरिटी जा इशू ज़रूरु आहिनि, बलूचिस्तान में बि आहिनि, पख्तूनख्वा में बि आहिनि, पर बुनियादी तौर ते इनखे तव्हांखे सियासी तनाज़ुर में ॾिसणो पवंदो। मुस्लिम लीग नून ज़ाहिर आहे इहा ॻाल्हि नथी करे, पर उनखे बि थ्रेट आहे। इन करे त PTI 2022 अप्रैल में जेको PTI जो गिराफ़ हो ऐं जेको अॼु आहे उन में घणो फ़र्क़ु आयो आहे। PTI अवामी सतह ते उनजी पॉपुलरिटी वधी आहे। ॾिसो उनजी पॉपुलरिटी वधाइण में असांजा जेके इदारा आहिनि उन्हनि जो रोल घणो आहे। जेकॾहिं 80-90% उम्मीदवारनि जा फॉर्म रिजेक्ट थी वञनि त मूंखे ॿुधायो त उन जे लाइ तव्हां केतिरियूं बि जेको आहे सो वज़ाहतूं कयो, कुझु बि कयो, पर इहा ॻाल्हि सभिनी खे सम्झ में अचे थी त हिन क़िस्म जी जेका सूरत हाल आहे उन में इंतकामी कार्रवाई त वाज़े असांखे महसूसु थिए थी। सो लेवल प्लेइंग फील्ड जेका आहे उहो जेसिताईं उन्हनि खे नथी मिले तेसिताईं मुंहिंजो न आहे ख़्यालु त को ही जेके इलेक्शन हाणे थींदा उन जी का लेजिटिमेसी हूंदी। हाणे मौलाना वारो मामिलो असल में उन्हनि जो घणो जेको बुनियाद जेको आहे उहो पख्तूनख्वा में आहे, बलूचिस्तान में आहे। सो पख्तूनख्वा में असल में PTI जी पॉपुलरिटी तमामु घणी वधी आहे। मुख़्तलिफ़ जेके फुटेजिस अचनि था उनमें असीं ॾिसूं था त घणियूं शयूं क्लियर आहिनि। सो थ्रेट बहरहाल पंहिंजी जाइ ते मौजूदु आहे, पर असल ही मामिलो बि आहे। पर हाणे हिन इलेक्शन खे जेतिरो तव्हां डिले बि कयो, फ़र्ज़ु कयो, पहिरीं ॻाल्हि त थींदी कोन, सुप्रीम कोर्ट उन ते बिल्कुलु लकीर पाए चुकी आहे। पर जेकॾहिं इन केस पाण थोरी देरि फ़र्ज़ु बि करे वठूं पर उनजे बावजूदि फ़ाइदो कोन थींदो। तंहिंजे करे मुंहिंजो ख़्यालु आहे त 8 फरवरी ते इलेक्शन हर सूरत में थियणु घुरिजनि ऐं को वॾो मिसहैप न थिए त पोइ शायदि जेका बि जंहिंखे जेतिरो हिसो मिले थो उहो खणी उहो अची वफ़ाक़ में सूबनि में पंहिंजूं हुकूमतूं ठाहींदो। वॾी महिरबानी रज़ाक, तव्हां पंहिंजो मौक़िफ़ ॾियण लाइ असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। नाज़रीन, सीनियर सहाफ़ी ऐं तर्ज़ निगार रज़ाक खटी असां सां गॾु हा। मुल्क में आम चुनावनि जे हवाले सां हिन वक़्तु जेके ज़ोरो शोरनि सां तयारियूं जारी आहिनि, उम्मीदवारनि पारां पंहिंजा काग़ज़ जमा कराया विया, उनखां पोइ इलेक्शन कमीशन पारां ROs जी जेका छंडछाण आहे अपीलनि जे हवाले सां जेका मामिलो आहे उन जी तारीख़ 10 जनवरी आहे। पर उन बावजूदि इन ॻाल्हि खां इनकार नथो करे सघिजे त अमन अमान जी ख़राबु सूरत हाल जे बावजूदि आइन जी बालादस्ती ऐं जमहूरियत जे तसलसल लाइ चूंडूं थियणु तमामु घणियूं ज़रूरी आहिनि। इन जे लाइ हर पार्टी इहो मुतालबो करे रही आहे त उन्हनि खे लेवल प्लेइंग फील्ड ॾिनी वञे, सभिनी पार्टियुनि खे बराबरी जा मौक़ा ॾिना वञनि त जीअं हर पार्टी पंहिंजो पंहिंजो मंशूर खणी पंहिंजी कारकर्दगी खणी अवाम वटि वञी सघे ऐं अवाम जंहिं पार्टी खे वोट करे उहा पार्टी ईंदड़ हुकूमत ठाहे त जीअं पाकिस्तान जो जेको सियासी बहरान आहे उन ते कंट्रोल कजे त जीअं मुआशी बहरान ख़तमु करण में पिणु मदद मिली सघे। अॼोके प्रोग्राम जो वक़्तु पिणु पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। ईंदड़ प्रोग्राम ते ॾींदा इजाज़त। अल्लाह वाहिद।